कौन भाई मन दुख करिछु डिउ कौन कहलु कथा हेबिनी मु कौन भाई कथा हबनी देखंतु डिउ रागी किना कोची ना रुसिची कोची की कथा हेबिनी कौन भाई कथा हबनो कौन टिके देखिया चलंतु कौन हैला देखिया चलंतु कौन हैला वो हमर कौन हैला लो कौन ला मन को सुकिची होला अम्मा कौन होला को खाइबो को मु कर देबी को कौन खाइबो बिस्कुट खाइबो नहीं आउ पियाज खाइबो नहीं आउ गाजर खाइबो नहीं कौन खाइबो किसमिस खाइबो नहीं आ कौन खाइबो